यलया प्रयाग पुखुलिइ दुगु यमराजया देगलय् सापारु खुन्हु मेला जूगु दु। यमराजया देगलय् शनिबाः मेला जूगु खः। सापारु खुन्हु प्रयाग पुखुलिइ न्हय्‌पलाः छिनाः पुजा याइगु परम्परा दुगु स्थानीय जुजुभाइ शाक्यं धयादिल। अथे हे सापारु खुन्हु यलया गुइतबाहाः, धल्याहिति लगायतय् नं विशेष मेला जूगु खः। मदुपिनिगु नामय् मदुपिनिगु छेँय् च्वनाः मत च्याकाः पुजा याइगु परम्परा दु। थौं दिनय् चाहिँ झी दिवंगत जूपिंपाखें झी छेँ परिवारपिं वयाः थन न्हय्‌पलाः छिनाः पुजा यानाः मला। थौं गच्छे अनुसार चाहिँ द्यःयात पुजा यानाः न्हय्‌पलाः छिनाः वन धाःसा, छुं ज्या झी दिवंगत जुल धाःसा थन यमराजं चाहिँ निन्हु जुयाच्वन का। छ धल्यां खुन्हु प्याये फुगु धाःगु थासय् न्हय्‌पलाः छिनाः वइ दु कि मरु धकाः न्यनेबलय्, झीसं चाहिँ मरु धाल कि झीत चाहिँ, झीसं गुलि नं धर्म पाप याना वइगु दःसा, पाप याना वल धाःसा झीत चाहिँ सजाँय दोब्बर जुइ धइ चाहिँ जिं न्यनातयागु दु। अय् जुयाः आः थ्व न्हापा ला थन चाहिँ साधारण जक हे जुयाच्वंगु खः। आः लिपा चाहिँ थ्व दय्‌केगु लागि चाहिँ नगरपालिकां नं झीत ध्यबा वःगु दु जुल। 72-73 सालय् भोकाय् ब्वल, वयां लिपा 76 सालपाखे थ्व दय्‌केगु लागि चाहिँ, पुखू दय्‌केगु लागि चाहिँ नगरपालिकां नं ध्यबा वःगु दु। अले थन गुलि नं झी थन टोलय् च्वंपिन्सं चन्दा तयाः थ्व न्हू पुनर्निर्माण याःगु जूगु जुयाच्वन। अय् जुयाः चाहिँ थौं चाहिँ थ्व थासय् यक्व हे चाहिँ भक्तजनपिं वयाः चाहिँ थौं गच्छे अनुसार थन न्हय्‌पलाः छिलाः थन पुजा आजा यानाच्वंगु दु। अथे हे यलया प्यंगः थुरय् नं सुथसिया खिउँगु प्रहरनिसें भक्तजनत म्वःम्वः जुयाः मेला जूगु खः। थुरय् नं मदुपिनिगु नामय् मदुपिनिगु छेँय् च्वनाः मत च्याकाः पुजा याइगु परम्परा दु।